ए पिया पपिया से पूछा पीर कैसन होला पियवा बिछड़ जब जा पियवा होला पियवा बिछड़ जब जा पियवा बिछड़ जब जा पियवा बिछड़ जब जा पियवा बिछड़ जब जा सावन का बस नाम के बरसे अखियां प्रेम मिलन को तरसे सावन का बस नाम के बरसे अखियां प्रेम मिलन तरसे जियरा में सबसे बेधेला जियरा में सबसे बेधेला पीर कैसन होला पियवा बिछड़ जब जा पियवा बिछड़ जब
बहुत बहुत धन्यवाद। अभी आप शुभम देव को सुन रहे थे। अब सीधा सीधा मंच भोजपुरी के निर्गुण सम्राट श्रद्धेय मदन राय जी को मैं समर्पित करूं, जिनको सुनने के बाद वाकई गौरव के